थौं करुणाकर वैद्यं मुनातःगु आशामरु नांगु निक्वः बाखं ब्वनेत्यना। गुगु बाखं नेपाल संवत् 1099 सः जः पत्रिकाय् पिहां वःगु खः। उगु पत्रिकाया सम्पादक प्रेम साय्मि भाजुं बाखं मुना हयादीम्ह करुणाकर वैद्यया बारे थथे च्वयातःगु दु। झीगु नेपाःया लोक संस्कृतिया पुलां बाखं ब्वनाः विदेशी ब्वंमिपिं तसकं हे प्रभावित जूगु खने दु। वय्कलं संकलन यानादीगु थीथी बाखंत गथे जर्मन, पश्चिमी जर्मनी, स्विजरल्याण्डया देश देशावरया बाखं अनूदित जुयाः पिद्वंगु मनूतय्सं तसकं बांलाः ताय्कूगु दु। आः न्यने बाखं आशामरु। छगू बखतय् छम्ह बौया न्हय्म्ह म्ह्याय्पिं दयाच्वन। काय्या नामं दकलय् चिधिकःम्ह छम्ह जक दु। ई वंलिसे व न्हय्म्ह म्ह्याय्पिं ल्यासे जुयावल। इमिगु कर्म खंके माल। उकिं बौम्हय्सिनं दां त्याये कयासां नं व न्हय्म्ह तःकेहेँपिनिगु विधि व्यवहार सय्काबिल। न्हय्म्ह म्ह्याय्पिं बियाछ्वये धुंसेंलि छुं दिं लिपा बौम्ह नं स्वर्गवास जुल। कान्छाम्ह काय् याकःचा जुसेंलि वया बौयागु साहु क्यंक्व फुक्कं भालाः वया कपालय् लात। आः साहु क्यंकाः गन च्वनाच्वने फइ, अन्तय् दां पुले मफयाः वयागु छेँ बुँ फुक्कं साहुनं काःवल। व मचाया थथे च्वनाः मजिल, आः देशान्तरय् वनाः थःगु जीविका चले याये फइ ले धकाः परदेश स्वयाः वन। लँय् वंवं वंवं छगू रात दक्वसिबय् तःधिकःम्ह ततायाथाय् छेँय् थ्यंकः वल। थौं छचा ततायाथाय् बासं च्वने मालीका धकाः अन छेँय् दुहां वन। थः थ्यंकः वइगु समाचार तताम्हय्सिथाय् कंके बिल। तर तताम्हय्सिनं थः किजा वल धकाः क्वहां वयाः नाप जक हे लाःगु मखु, नके त्वंकेगु ला गनं गन। बल्ल तल्ल बहनी जुसेंलि अन छेँय् च्वंपिं मनूतय्सं वइत कःनि मरि निपा न्ह्यःने तये हल। द्यनेत भ्वाथःगु सुकू छपाः वांछ्वये हल। जेठीम्ह ततायाथाय् वनाः गुलि साक्क छचाः नये धयागु आशां वंम्हय्सित कःनि मरि निपा व भ्वाथःगु सुकू छपाः न्ह्यःने तये हःगु खनाः मनं मनं तसकं हे तिकार यात। अथे जूसां वं सुइत छुं ईख नं याःगु मखु, तं चाःगु नं मखु। वं थःत बिहःगु निपा मरि मध्ये छपा मरि नयाः छपा छेलिइ छथाय् स्वथनाः ल्हाकाः त्वपुयाः अन हे छेलिइ भ्वाथःगु सुकुलिइ द्यनाः चाबी तये यात। कन्हय् खुन्हु सुथय् जुसेंलि अनं नं दना वनाः माइलिम्ह तताम्हय्सिगु छेँय् बहनी बासं च्वनेत वन। अन ला भतिचा साक्क भिंक नके त्वंके याइ ला धकाः मतिइ तयाः वंगु। अन ला झन वइगु ख्वाः जक हे स्वःगु मखु। अन नं व हे भ्वाथःगु सुकुचा छपाः लायाः द्यनेमाल। बहनीसिया नयेगु धकाः ह्यम्व मरि ज्वंके हल। अय्नं नं सः यानाः व मरि कयाः अन हे छेलिइ गारय् यानाः त्वपुयाः कन्हय् खुन्हु सुथय् अनं नं दना वन। अनं नं दनाः लँय् वंवं वं साइलिम्ह ततायाथाय् थ्यंबलय् अन नं छुं नकूगु मखु। गुनुरु निपुचा व बैजु निगःचा बल्ल बल्ल न्ह्यःने तये हल। थुकिया प्रकारं कान्छीम्ह ततायाथाय् तक वनं नं गनं हे वइत दयेमया याःपिं मन्त। नाप जक हे नं सुनां लाः वःगु मखु। थुकथं हेला याना हसेंलि कान्छीम्ह तताया थासं नं दना वनाः व सरासर लँ लिनाः वंवं वं भचा तापाक हे फल्चा छगू त्वःतल। निभाः द्यः लुकु बीगु ई जुइ धुंकल। उज्याःगु सुनसान थासय् थ्व हे बल्चाय् तुं बाय् च्वने माली धकाः मतिइ तयाः व हे फल्चाय् तुं बासं च्वन। व मनूया मतिइ वल, आः मेथाय् वनाः नं छु याये, गन वने? बरु थ्व हे फल्चाय् च्वनाः उखें थुखें फ्वनाः नयाः जीविका हनाच्वने माली धइगु मतिइ तयाः अन हे फल्चाय् द्यनेगु नयेगु यानाः फ्वनाः नयाच्वन। अन फल्चाय् च्वनाः फ्वनाः नयाच्वंगु निलप्यला दसेंलि व हे थासय् नां दंम्ह छम्ह जोगी अचानक सित। आः व सीम्ह जोगीत माःगु दाह संस्कार याइपिं सुं दुगु मखु। सुइत दाह संस्कार याके माली धइगु खँ जुयाः सल्लाह जुयाच्वन। सकसिनं नं थन फल्चाय् फ्वनाः नयाच्वंम्ह फ्वगिं छम्ह दु, वइत सःताः थ्व जोगीयागु दाह संस्कार याके माली धइगु खँ क्वःछित। छाय्धाःसा उगु बखतय् वइत अन सकसिनं धइथें म्हसी धुंकूगु जुयाच्वन। अकिं अनयाम्ह मनू छम्ह वयाः वइत धाल, का, छन्त धौबजि नं गाक्क नके, ज्याला नं बी। थन सीम्ह साधु छम्हय्सित माःगु दाह संस्कार यानाः ब्यु धकाः सःताः ब्वना यंकल। वं नं म्हां मधासे व सःतःम्ह नापं तुं वनाः छगू खुसिथाय् व सीम्ह जोगीयागु माःगु दाह संस्कार यायेगु ज्या यात। जोगीत अन दिपय् तयाः उनाच्वंबलय् व जोगीया छ्यं मुयाः वयाः छ्यनय् दुने च्वंगु मणि छंगः तिंन्हुयाः वल। वं व मणि छक्वः भ्वंतय् प्वः चिनाः तयातल। व मणि छगः वइत लोभ जुसेंलि व देश त्वःताः अनं नं हाकनं मेगु हे थासय् वनेमाल धकाः मतिइ तयाः व हे खुसिचा सिथं सिथं वंवं वंवं छगू घाट तीर्थय् थ्यंकः वन। अन हे छथाय् घाट तीर्थयागु फल्चाय् तुं च्वनाः फ्वनाः नयाः दिं हनाच्वन। व च्वंथाय् खुसि सिथय् न्यात नं यक्व हे नः वइगु जुयाच्वन। व फ्वगिं नं न्यात वःगु खनाः इमित नं नकेमाः धकाः थः फ्वनाः मुंकातःगु स्याःबजि छमू निमू ह्वला बीगु जुयाच्वन। छन्हु अन च्वंम्ह राजाया म्ह्याय् छम्ह नं सित। राजकुमारी सिसेंलि वइत नं दाह संस्कार क्रिया यायेत वया खुसि सिथय् छथाय् अलग थासय् तयाः दाह संस्कार यायेत ठीकठाक यानाच्वंगु व फ्वगिं नं खन। वया बखतय् संयोगं अन सुं मनू नं मदु। सीम्ह मनू छम्ह जक थ्यनातःगु बखतय् वं स्वयाच्वंबलय् साक्षात् कालद्यः छम्ह वयाः व सीम्ह नाप म्हिताच्वंगु खन। कालद्यलं सीम्हय्‌सिगु म्हय् तुयुगु पंखां गालीबलय् व दना वइगु जुयाच्वन। हाकनं वयात हाकुगु पंखां गालीबलय् व मिसा हाकनं सिनातुं वनीगु जुयाच्वन। वं थ्व दक्व दृश्य अन च्वनाः स्वयाच्वन। आः थ्व कालद्यःयात ख्याना छ्वयेमाल धकाः मतिइ तल। वं व कालद्यः नं मखंक ल्यूने ल्यूने घ्वं घ्वं स्याना वनाः लिखतं तय्‌जु धकाः कालयात आकाझाकां घय्‌सू वन। उज्याःगु सुनसान थासय् थःत लिखतं घय्‌पू वःगुलिं कालद्यः ग्यानाः थःम्हं ज्वना वःगु तुयुगु पंखा नं हाकुगु पंखा नं अनं तुं त्वःताः भागाभाग जुइक बिस्युं वन। व काल जक बिस्युं वनेवं वं सिनाच्वंम्ह मिसायात तुयु पंखां गाय्‌का स्वत, व मिसा दना वइगु। हाकुगु पंखां गाय्‌का स्वल कि व मिसा सीम्ह थें च्वनावनीगु। थुलि परीक्षा यानाः स्वये धुंकाः वयात तुयुगु पंखां गाय्‌काः म्वाकाः काचाकाचां अन नापं च्वंगु थः च्वनाच्वनागु फल्चाय् तुं यंकाः वइगु पालन पोषण यानातल। आः व फ्वगिं न्हापा स्वयाः नं यक्व हे जियावल। छाय्‌धाःसा वइके तःग्वःगु मणि छगः नं दयेधुंकल, राजकुमारी छम्ह नं पासा थें जुइधुंकल। उकिं वं न्हिथं छम्ह निम्ह स्याःबजि जक मखु कि न्हिं निपासः प्यपासः स्याःबजि ह्वला बीम्ह जुयावल। थुकिया कथं वं न्हिं न्हिं न्यायात सेवा यानाच्वनीगु मत्वःतू। अथे न्हिथं स्याःबजि ह्वला ब्यूगुलिं न्यात सकलें खुसि जुयाः छन्हु व न्यातय् राजां थः प्रजागणपिन्त धाल, का स्व, झीत न्हिं न्हिं थ्व मनुखं स्याःबजि ह्वला नकाच्वंगु यक्व दयेधुंकल। अय्‌नं झीसं वयात छुं हे गुण याये फुगु मखुनि। उकिं आः कन्हय्‌निसें झी स्याःबजि नः वनेबलय् तःधिकःपिन्सं तःग्वःगु, चिधिकःपिन्सं चिग्वःगु थःम्हं फुफुति छगः छगः मणि व खुसि सिथय् ल्ह्वया थकी धकाः हुकुम जुल। न्यातय् जुजुं अथे धासेंलि न्यातय्‌सं गथे मानय् मयाइ। उखुन्हुनिसें सुथय् न्यात स्याःबजि नयेत वनीबलय् खुसि सिथय् थःम्हं फुफुति छगः छगः मणि ल्ह्वया वयेगु यात। व फ्वगिंया न्ह्याबलें थें स्याःमणि नकः वनेत स्वःबलय् खुसि सिथय् धुच्छि मणि ह्वलातःगु खन। लय्‌लय्‌तातां व मणि फुक्क मुंकाः फल्चाय् यंकल। अले गोबर सौ माला हयाः दक्व चाहिँ मणि गोबर सौलय् दुने तयातल। गंकाः सपु पौ थें पुचिन थें पुचिनातल। सुं मनूया मिखा नं मवं। छन्हु वया देशय् राजाया छम्ह मनू व खुसिइ वनाः म्वःल्हू वन। खुसिइ म्वःल्हुयाः थाहां वःबलय् व फल्चाय् च्वनाच्वंम्ह मिसायात क्वथीक स्वत। थ्व राजाया सी धुंकूम्ह म्ह्याय् खः, थ्व गथे हाकनं जीवित जुयावल धकाः अचम्म जुल। आः थ्व समाचार छकः जुजुयात बिन्ति यायेमाली धकाः सरासर राजदरबारय् वनाः थःम्हं खनागु खँ क्व फुक्क जुक्क दक्व जुजुयात कन। न्हापां ला वइगु खँ जुजुया पत्याः मजू। उकिं जुजुं थः हे वनाः छकः स्वये धकाः मतिइ तयाः व हे घाटय् वनाः स्वःबलय् व फ्वगिं नं न्हापांनिसें जूगु अद्भुतगु खँ दक्वं जुजुयात बिन्ति यात। वइगु खँ न्यनाः जुजुं व मिसायात क्वथीक स्वःबलय् थः म्ह्याय् धकाः निश्चित जुसेंलि व फ्वगिंयात नं वइगु भ्वाथः प्वः, सपा दक्व प्वःचिकाः थःम्ह म्ह्याय् नाप दरबारय् यंकाः भारी नकसां वयात खितिं तुइकाः म्वःल्हुकाः, म्हसीकाः, राजकुमारीया लँ नं फिकाः थः म्ह्याय् नाप वयात कन्यादान बिल। हानं थःगु बच्छि राज्य नं वयात लःल्हानाबिल। थुगु प्रकारं जुजुयागु बच्छि राज्य थःके वसेंलि छुं दिं तक अन दरबारय् च्वनाः आनन्दपूर्वक दिं बितय् यात। लाबलय् बितय् जुइ धुंसेंलि राजकुमारीं थः भाःतयागु छेँ छकः सीके माल धासेंलि जुजुं इमित सल, किसि, पल्टन नापं तयाः वइगु छेँय् छ्वत। उकथं लस्कर मुंकाः छेँय् वःम्ह राजकुमार अर्थात् फ्वगिं ल्याहां वंबलय् लँय् लाःपिं छम्ह छम्ह ततापिनिगु छेँय् दुहां वनाः इमिसं न्हापा गुथाय् थ्यंगु खः, उथाय् फ्यतुनाः न्हापा छम्ह छम्हय्‌सिनं नकूगु हिमं, कनि मरि आदि छम्ह छम्हय्‌सिथाय् वनाः नयाः क्यन। थुगुसी इमिसं तलय् थाहां नु धकाः प्रार्थना याःसां व तलय् थाहां मवं। उलि जक मखु, छम्ह छम्ह ततापिन्थाय् थ्यनीबलय् बातां छबाता लः न्ह्यःने ति धाइगु। अले छम्ह छम्ह ततायात मणि छगः छगः स्वथनातःगु सप्पा प्यपा प्यपा बाताय् तयाः लखय् फ्वयाबीगु। सप्पा नाया वनाः थिना वइगु। वं मणि छगः छगः छम्ह छम्ह ततापिन्त दान बियावल। थुकिया कथं कान्छिम्ह तताथाय् थ्यंबलय् नं अथे हे सिन्दुर जात्रा न्याय्‌काः न्हापा इमिसं बाय् तःथाय् फ्यतुनाः इमिसं गुगु नकूगु खः, व हे नयाः वया भ्वाथःगु सुकुलय् फ्यतुनाः क्यन। ततापिन्सं थुके क्षमा फ्वनाः नं गाःगु मखुत। ततापिं नापलाये धुंसेंलि थःगु कुलछेँ स्वयावन। छम्ह फ्वगिं जुयावंम्ह थौं जुजु थें सिन्दुर जात्रा याकाः पल्टन किसि ज्वना वयाच्वंगु खंबलय् साहु लगय् जुल धकाः वइगु छेँ दुकयाः नयाच्वंम्ह साहु ग्यानाः अनं न्ह्यपं तिं स्वाकाः बिस्युं वन। उलि जुसेंलि पल्टन भतिचा जक तयाः बाकी पल्टन लिछ्वयाः अनं तुं छगू दरबार दय्‌काः झःझः धाय्‌क छाय्‌पाः यानाः सुखं दिं हनाच्वन। उलिंचे बाखं थुलिं, बाखं न्यंपिं चु पुलिं। बाखं थुलि हे क्वचाल।